एसएमसी। जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। आज 15 अगस्त हे, ते आज 15 अगस्त मनाए बर हमन जाथन स्कूल। तो अभी मैं ह तैयार होवत हूँ, तो अभी तैयार नहीं होय। फिर ओकर बाद फिर आज पूरा 15 अगस्त हमर गांव में, गांव एरिया में कैसे मनाए जाथे, आज तुमन ला हमन ह देखाबो अउ बताबो। तो चलो, तैयार होके फिर मैं निकला। हवय गुलाब मन के फूल, त मैं अतना फूल ला तोड़ के लेके जाहूँ स्कूल। एमन पूरा गुलाब फूल हे। अब मैं बहुत दिन बाद आए हूँ, त अच्छा फूले हवय। भाई, जेन ला भी रोज डे मा रोज देना हे, है ना, गुलाब देना हे, वो मोर लिए संपर्क, मतलब मोला संपर्क करा, मैं सब लोग गुलाब फूल दे दूँ। संगवारी हो, मैं बहुत सारा फूल एदे तोड़ डरे हूँ, है ना। अभी मोला लेके जाना हवय 15 अगस्त में, तो अभी मोला मैं ये जगह सुरक्षित रख देता हूँ पॉलीथीन में। अब एला उठाना है, लेके जाना है। तो चला, बाकी की वीडियो तुमन दिखावत हूँ। संगवारी हो, अब मैं घर ला निकल गए हूँ, रास्ता में आ गए हूँ। तो हमन धीरे धीरे जात हवन। तो हमन ला यहाँ से करीबन 9 किलोमीटर जाना हवय। तो वहाँ झंडा फहरावत हवय, तो स्कूल वहीं पे हवय। तो हमन जात हवन, अउ रास्ता ह थोड़ा दूरिहा हवय, अउ टेढ़ा मेढ़ा हवय। तो यहाँ लइका मन ह घलक जात हवय स्कूल। ये देख ले, तिरंगा धरे धरे, तिरंगा झंडा धरे धरे, अउ साइकिल चलावत चलावत आराम से मस्त जात हवय। तो इकरो मन के जो ए मन स्कूल जात हवय ना, ओहर हवय कम से कम 3-4 किलोमीटर। तो ए मन ह फिर अपन अपन साइकिल पकड़े हवय अउ सुबह नहा वहा के फिर निकल गए हवय। संगवारी हो, थोड़ा 15 अगस्त के दिन बहुत ही अच्छा अउ सुंदर लगथे। हे दे, लइका मन पूरा निकलत हवय। ये जगह मोर गाड़ी बंद हो गए थोड़ा, अब मैं गाड़ी स्टार्ट करके जात हूँ। अउ ये देख, सामने में एक झन अउ बच्चा जात हवय, जो ह तिरंगा ल धरे हवय अउ मस्त खुशी खुशी स्कूल जात हवय मन ह आज। तो बहुत से स्कूल मन में आज के दिन कार्यक्रम रखथे, जहाँ नाचा, गाना, बजाना सब चीज़ होथे। तो ये मन ह सब पहुँचत हवय स्कूल। एसएमसी समिति के अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य एवं गांव के वरिष्ठ नागरिक ये सामने आ जाएंगे। संगवारी हो, मैं आ गेंव अपन गांव साइड। त गांव साइड में देख, ऐसे मनाए जाथे 15 अगस्त। ये हरे जो शाखा रहिथे ना सरकारी समिति के धान बेचे वाला, वहाँ लहरावत हवय तिरंगा झंडा, यहाँ फहरावत हवय, है ना। तो ये हरे बहुत पूरा स्कूल के लइका लोग मन ह सब आए हवय, अउ ये बाहर के पब्लिक भी मन आए हवय, है ना। ओकर माता पिता मन ह बच्चा मन के, तो यहाँ फहरा के फिर स्कूल जाही मन ह।